बर्मा देशया महास्थविद् रवय्थों भन्तें नं च्वयातःगु पति उपन्यास यःम्ह म्ह्याय्, गुम्ह पति यःम्ह म्ह्याय् छम्ह नेपाली म्ह्याय्‌मचा खः। नेपाली म्ह्याय्‌मचाया बारे च्वयातःगु पति थ्व छगू सत्य घटनाय् आधारित उपन्यास खः। थुइत नेपाल भाषां भाय् हिलातःम्ह भिक्षु यान पुन्हि खः। थ्व हे चाहिँ नि सफू उपन्यास ब्वनीगु झ्वलय् थौं निगूगु ब्वति ब्वनेत्यना, न्यनादिसँ। थौं ब्वनेत्यनागु खुगूगु च्याप्टर खः। थ्व खुगूगु च्याप्टरया उपशीर्षक नां ब्वाँय् फःसा जक मुक्त जुइ खः। थौंया च्याप्टर थुकथं न्ह्यानाच्वन। ए, ए, द्वसा, खापा खिपा नं चलाच्वन खनी। सुथय्‌सिया प्यता त्याचा वा नं झ्वाम्झ्वाम वयाच्वन तिनि। थ्व ई छेँय् जहानपिं सुं छम्ह नं दनीगु ई मखनी। अय्‌सां श्री हर्षमान चां चां लिमलाः फमलाः काठमाडौंनं लिहां वल। छेँय् थ्यंकाः खापा घ्वाये मात्रं चला वंबलय् झसुक हे जुल। मतिइ तया वःथें जकं जुइ धुंकल धइगु मतिइ तयाः खापा चाय्‌काः दुहां वइकथं द्यनाच्वंपिं छेँय् जहानपिन्त थन। दँ रे, ए गणेशपिं, द्यनाच्वन तिनि ला? वं थः यःम्ह म्ह्याय्‌यात न्हिच्‍छिकाः न्यँन्यं थनाच्वन। न्हापां दनावंम्ह जुल तःधिकःम्ह काय् भाजु धनकाजी। धनकाजी न्ह्यलं ब्वाब्वां वाथय् थें दनाः पिहां वल। थः अबुयात खनेवं अचम्म चायाः न्यन, ए बा, थुलि लिहां वयागु ला? श्रीमती हेरा थकुं श्री हर्षमान मवनीबलय् न्ह्यलं चाय्‌काच्वने धुंकल। न्ह्यलं चाय्‌वं तुं म्ह्याय्‌पिं न्हापा नं वनी धइगु सीगुलिं म्ह्याय्‌या क्वथाय् वनाः स्वः वन, मखं। थः न्ह्यः वयाच्वंगुलिं वने तय्‌काः नं इमि नतुइ मखन धकाः मतिइ वनाः नुगः मछिन। अले थःम्हं प्वःचिनाः थिकिना तइगु लँय् नयेगु चिज म्हिगः गन तयातःगु खः, थौं नं अन हे तुं खन। म्ह्याय्‌पिन्सं ल्वःमंका थकल धकाः मतिइ वनाः झन जक नुगः मछिन। गबलें छकः बाय् मनंनिम्ह म्ह्याय् थौं बाया वंगु लुमनाः नुगलय् दिक्क शोक बरय् जुइकाच्वंबलय् लाक्क जहानम्ह लिहां वःगु थःम्हं ताल। अले चां चां लिमलाः फमलाः लिहां वःगु खनाः आश्चर्य चाःसां नवाये मछिंगु जुयाः तुरुन्त लिसः मब्यूसे लासाय् तुं सुंक च्वनाच्वन। छिमि मां ले? छिमि मां द्यनाच्वन तिनि ला कि गणेश ले? जहानम्हय्‌सिगु हानं न्यंगु सः तायेवं श्रीमती हेरा थकुं सुंक च्वनाः जी मखुत धकाः सीकाः पिने पिहां वल। अबलय् तक श्री हर्षमानं वातावरण भतिचा थूथें च्वने धुंकल। मनू तुं थें जक जुयाच्वने धुंकल धइगु भावना वय्‌काः ख्वाः नं ख्यौं ख्यौं धाय्‌का हाल। अबलय् लाक्क थः लिहां वइबलय् लँय् ल्वाकि थें हःगु मोटर छगः वया मिखाय् लुमना वल। व हे मोटरं जक म्ह्याय्‌पिं पिहां वन ला धइगु नं मतिइ वल। म्ह्याय्, जि पुता, पिहां वने धुंकल का मखु ला? हँ? हँ? श्री हर्षमानं ख्वाः खिउँकाः क्वथां पिहां वंम्ह श्रीमती हेरा थकुंयाके तुरुन्त न्यन। अबलय् तिनि वातां च्वनाच्वंम्ह धनकाजीं झ्यातुक छ्यं संकाः केहेँचा चान्हय् हे पिहां वने धुंकल धइगु सीकल। वया छ्यं क्वछुना वन। छं वनेत बचं बिया ला, हँ? श्रीमती हेरा थकुं च्वलापतिं स्वयाः न्यनाच्वंम्ह जहानयात थस्वयाः आः थें ज्याःगु अवस्थाय् थ्यंकाः खँ सुचुका तयां जी मखुगुलिं चिसलं तुं छ्यं लुकु लुकु संकाः छः छः यानाः धयाछ्वत। म्ह्याय्‌या चित्तवृत्ति प्रबल जुयाच्वंगु जू। हँ? म्ह्याय्‌चां वनेगु इच्छा दु धाये मात्रं छं छ्वयेगु ला? म्ह्याय् ला मचा का, छ ला मचा मखु, बांलाक बिचाः याये माःनि। आः साप जिल, तसकं जिल। कलाःम्हय्‌सित च्वलापतिं सुथ स्वयाः न्वानाः घुटुक घुटुक ई घुटुक घुटुक ख्वय्‌थें ख्वय्‌थें यानाः झुलय् हे जुयाच्वंम्ह तःधिकःम्ह काय् धनकाजीपाखे फहिला वन। धनकाजी, छं नं वचन बिया ला? चिधिचा ग्व, गन वन? व नं लिना वने धुंकल ला कि? धनकाजीं क्वछुनाच्वंगु छ्यं धस्वाकाः धाल, जिं बनेबहंछि वने मते धकाः धयाच्वनागु हे खः बा। पाजु वःगुलिं पाजुत नाप ग्वाहालि कयाः धाय्‌काच्वना। मानकाजी नं ला लिना वने जुइ नि, न्हापांनिसें तःवने धयाच्वंम्ह। श्री हर्षमान दनाच्वंच्वं न्ह्यःने दुगु बेन्च छगुलिइ म्ह छम्ह छतावाक फ्यतुइ धुंकाः नरपशु चण्डाल गणेश वनी धकाः स्यूसा थःम्हं नाप चाहिँ गनेमालं थःम्हं हे प्रेरणा व साहस बियाः तःवनीगु। छु याये, मां हे छगः भुति छगः प्वाः, छाय् थ्व मांम्ह जक लिना मवंसे च्वनाच्वंगु? हुँ, लिना हुँ। छेँय् भुच्छिं लिना हुँ रे। न्हापांनिसें जि मनं नं खनाच्वनागु खः, अय्‌नं थुलि याकनं जुइ मताःगुलिं याउँक च्वनाच्वनागु। जि थौं चां चां लिहां वइगु नं थुकिं याना हे। ज्या सिधय्‌काः सुथय् न्ह्यथाय्‌क लिहां वन धकाः द्यनावय्‌सिया म्हगसय् नं बांमलाक म्हं वनी जक थ्व म्ह्याय्‌या लागि मन मच्वनाः दुबजेनिसें मोटर कयाः लिमलाः फमलाः लिहां वयाः लँय् नापलाः लाः, लाःगु हे खः नि मोटर छगः। इमि मोटर मखा जुइ। अथे जक स्यूसा न्ह्याम्ह सीसां थसी मोटर निगः ल्वाका छ्वये ज्यू, इपिं हे जुइ धकाः मतिइ वनाः मोटर नाप लिखतं यंकाः तिनि। छि छि, ध्वः मदुगु साप सुख मन्त। थन नं मनं तुना थें जुयाच्वन। ए, ए, मेपिं सुसु लिनावंगु दु ले? छं स्यू ला? कंसा। श्रीमती हेरा थकं न्ह्यःने मदये धुंकल, भुतू क्वथाय् यायेमाःगु ज्या तक याः वनाच्वने धुंकल। ज्ञान दुम्ह छेँय् छम्ह हामा तं पिकयाच्वंबलय् लिसः बी म्वाय्‌क लिचिला वंगु खः। थुगु बखतय् सह याये मफयाः छगू निगू खँ लिसः बी लात धाःसा निम्ह पुइ दथुइ ल्वापु जुइगु सिवाय् चाहिँ मेगु परिणाम बांलाइ मखु। थथे श्री हर्षमानं ताःहाकः ब्वःबियाः न्वाये धुंकाः न्ह्यःने इकितिकि मसंसे दनाच्वंम्ह तःधिम्ह काय् धनकाजीके जक न्यनेमाःगु फुक्कं न्यनाच्वनाच्वन। उखे छेँय् च्वंपिं लछिमाया निनिपिनि मां म्ह्याय् स्वम्ह नं दइ। बहनी गणेशं जितः इपिं नं दइ धकाः धाःगु। जिं ला इमि थःथः वने न्ह्याःसा वने ब्यु, छ वने म्वाः धकाः धयागु नं खः। अँ, थुपिं छगू बुद्धि, छगू हे अक्कलपिं। थुमिसं हे गणेशत ह्यय्‌काः झुलय् यानाः ब्वना यंकूगु जुइमाः। छिमिसं ला छिमिसं सीतिनि का स्व रे। श्रीमती हेरा थकुं च्या दाय्‌काः मरि नापं हयाः जहान व काय् न्ह्यःने दिकाः नाइक धयाच्वन। का, त्वना बिज्याहुँ। धायेमाःगु लिपा धया बिज्याहुँ। छःपिनि चित्त बुझे मजूसा न्ह्याबलेंसां वनाः सःतः बिज्याहुँ। बर्मा देशय् छ्यं खइ मखुनि, इन्डियाय् तुं च्वनाच्वने तिनि जुइ। तर श्री हर्षमानया तंया सुर क्वलाःगु मखुनि। कलाः काय् म्ह्याय्‌पिं प्रति सदां नाइक व्यवहार याना वःम्ह जुयाः तं वःसां नं दाइ दियाः पिता कष्ट बी सःम्ह ला मखु। तर जुइमाःगु जुइ हे धुंकल, जुइब्यु धकाः नं उपेक्षित भाव तये मफु। उकिं तःधिम्ह काय्‌पाखे स्वयाः सल्लाह यात, थन स्व तन्काजी, निभाः लुया वये धुंकल, न्ह्याकथं जूसां इपिं लिनावने माली। जिं इमित नापलाःगु ई स्वयेबलय् आवलय् चन्द्रागिरि तक जक थ्यन जुइ। अनं उखे न्यासि वनेमाःगु लँ जुयाः तापाक वने नं फइ मखुनि थें च्वं। श्रीमती हेरा थकुं गन। माःसां म्वाःसां छाय् लिना जुयाच्वनीगु? लिपा बुलुं बुलुं कुशीनगरय् बिज्यानाः सःतः बिज्याःसा जि हे ज्यू नि। इपिं वंगु वने ब्यु। गबलय् जुइ धकाः आः हे वनेमाः। इन्डिया थ्यन धायेवं कुशीनगरय् दइतिनि धकाः सुनां धाये फु? कलकत्तापाखे वा दिल्लीपाखे नं ला लाः वने फु। का धनकाजी हुँ, चन्द्रागिरिपाखे वनेगु मोटर छगः कयाः हाति। धायेसाथं तुरुन्त यायेमाःम्ह श्री हर्षमानं तुरुन्त ग्वसाः ग्वयाः अबु काय् निम्हय्‌सियां काचाकिचिं च्या त्वनाः क्वहां वन। द्यः निभाः नं बांलाक लुया वये धुंकूगु ई चच्छि यंकं वयाच्वंगु वा धाःसा अझ झन जक बर्षय् जुयाच्वन। शासनिक व धार्मिक कार्य यात्राय् पिहां वंपिं मस्तय्‌त लिनाः बाधा बी मफय्‌क गनाच्वं थें च्वंगु फय्‌यात तकं ग्वाहालि कयाः दी हे मयःगु तालं ततसकं वा वयाच्वन च्वन। भाग्य धाये ला छु धाये गथे जुयाः काय्‌बौ निम्हं गणेशपिं लिना वनेत मोटर माः वंगुलिं सफल मजू। ललितपुरय् मोटर संख्या म्हो, उकिसनं थज्याःगु धुमधाम नकसां वयाच्वंगु वा फय् वयाच्वन धायेवं भ्यातना भ्यातना जक जुयाच्वंगु बांमलाःगु चन्द्रागिरिया लँय् न्ह्याके फइगु मोटर मदु धइथें जुयाच्वन। दुगु मोटर नं उगु लँय् चले याये मफु धकाः वनेत मानय् मजू। श्री हर्षमान व धनकाजी बौकाय् निम्हय्‌सिनं नं थय् च्वंक चच्छियंकं वा फय् वयाच्वंबलय् गणेशपिं नं चन्द्रागिरिपाखे वने फइ मखु थें च्वंगल। काठमाडौं लिहां वयाः ललितपुरय् लिहां वयाः जिल्ला ब्वाः छथाय् गन मखु छथाय् गनं सुलाच्वने जुइफु धइगु मनय् वय्‌काः थःथितिपिंलिसे सल्लाह यानाः छम्ह छखे छम्ह छखे यानाः बाया वनाः ललितपुरय् सुलाच्वनीगु थाय् दुथाय् तक न्यंक नं न्यंक माः माः जुल। विशेष यानाः श्रीमती लछिमायापिनि छेँय् व इपिं नाप सम्पर्क दुपिनिगु छेँय् ध्यान बियाः माला जुल। श्री हर्षमानया माला जुजुं हे म्ह्याय्‌या निंतिं नुगलं सह यानाः सह याये मफयाः भुनभुन हां नकिं जुयावंम्ह श्रीमती लछिमायात जक पाः यानाः दोष बियाच्वन। वं हे झुलय् याना यंकूगु। सुथबंछे ललितपुरय् तुतिं तुति मजुइक उखें थुखें माला जुइ धुंकाः काठमाडौंपाखे वनाः माला स्वयेगु मतिइ लुइकल। वनेत नं प्रबन्ध यात। अबलय् गणेशपिन्त चन्द्रागिरि तया वःगु मोटर ध्वः दुल। अले तिनि गनं सुला मच्वंसे वा, वा वय्‌क वय्‌कं तुं ज्यूकथं पर्वत कापि थ्यंकेगु यानाः वने धुंकल जुइ धइगु सीकल। अले श्री हर्षमान काय् अबुपिं निम्ह झसुकाः जक तयाः अथे याये थथे याये मदय्‌काच्वन। इपिं लिना वनेत समय नं ब्यूगु मखय् धुंकल। अबलय् लाक पासा छम्हय्‌सिनं बुद्धि बिल। थ्व इलय् इपिं गेट तक 15 माइल, व नं पर्वतं थां क्वहां जुइमाः। न्ह्याथे धाःसां छःपिनि म्ह्याय्‌पिं छथ्वः गेटं पिने थ्यंक वने फइ मखुनि। आः थें वानं वयाच्वन धाःसा बांमलाःगु लँय् न्ह्याक्व हे मेहनत याःसां इपिं द्यः खिउँ खिउँ धाइबलय् तिनि थ्यनी। उकिं थथे यानाः बिज्याहुँ, झीपिं काठमाडौंलय् कस्टम अफिसय् वने, म्ह्याय् मस्त छथ्वः वःसा इन्डियापाखे पित मस्वःसे ज्वनाति धकाः गेटय् टेलिफोन बी, मज्यू ला? मनूतय्‌गु छाँटकाँट कनातल धायेवं ला निश्चय हे का। अले कन्हय् वनाः सःतः बिज्याहुँ। थ्व सुझावं सकलें लय्‌ताल। खः का का, थ्व बिचाः ला जि ल्वहं मनाच्वन का, इतिमिति जक कनाच्वन ला त, छिसं धयातिनि लुमंस्यूल का। का, अथेसा जि काठमाडौं हे वने का। न्ह्याथे यानाः नं मुक्त जुइ फइ मखु मखु। धनकाजी, का छं थनयागु ज्या फुक्क पूवंका ति, जि थथें वने। फःसा थौं वा कन्हय् हे काठमाडौं गेट थ्यंकः वने। छिमि मांयात धयाबि नि ला। थुलि धयाः श्री हर्षमान छेँ तक हे लिहां मवंसे नापलाःगु मोटरं काठमाडौंपाखे स्वयाः वन। न्हय्‌गूगु च्याप्टर, पर्वत कापि गेट। वा मवःसां हाकुक त्वपुयाच्वंगु सुपाँचं यानाः निभाः द्यः खनेदय्‌कः मवः। आः थें द्यः निभाः बीत्यंबलय् खिउँजः धिकिं धाय्‌क तुला वयाच्वने धुंकल। गणेश नाप पासापिं स्वम्ह व श्रीमती लक्ष्मीमायापिं छथ्वः नेपाः देय्‌या पिनेया लुखा दुहां पर्वत कापि दुगु गेटया न्ह्यःने तकं थ्यनाच्वने धुंकल। गेट धइगु सिमानाया छगू गिरिडाय् कं दुगु नँया खिपः थुथु तयाः नँ पातां क्वातुक भुनाः वालं छिनाः तिनातइगु सिमानाया लुखा खः। थुकिया आसपासय् सिमानाया राहदानी अड्डा छगू धिसिमिसि धाय्‌क दना तयातःगु दु। थ्यंकः वक्व यात्रीत धाक्वसित उगु अड्डाय् वनाः जाँच याकाः पिहां वनेगु बचं कायेमाः। अले तिनि लुखा चाय्‌काः पित छ्वइगु जुयाच्वन। राहदानी अड्डाया न्ह्यःने गणेशपिं पिम्ह थ्यंबलय् भूपालादित्य नवपथं चिलाः पश्चिमाञ्चल विश्राम काये थें यानाच्वने धुंकल। अय्‌नं इपिं प्यम्हय्‌सिनं गेटं पिहां वनेगु कुतः याःगु मखुनि, छाय् धाःबलय् गणेशया चिधिम्ह दाजु मानकाजी व भरियात प्यम्ह लँय् बिचय् ल्यनाच्वंतिनि। आःतकं थुगु थासय् दुगु काठमाडौँया पर्वत कापि तक इपिं थ्यंकः मवःनि। इमित पियाः नापं पिहां वनेगु इमि इच्छा। इपिं प्यम्हय्‌सिनं पिया च्वंसां कालं पिया मच्वं। निभाः ब्यूवं गेट ध्वाखनं न्हिच्छि ज्या स्थगित यानाः तालं ग्वयावनी। अले इमिसं न्ह्याक्व कोसिस याःसां थौंया लागि पिहां वनेगु बचं दइ मखु। उकिं इपिं प्यम्हय्‌सिया पिया च्वने ला पिहां वने ला जुयाः द्वन्द्व जुयाच्वन। गथे ले, छिकपिं पिहां झायेगु मखु ला? पिहां वनेगु बचं कयाः वःपिं यात्रुपासपिन्सं वयाः न्यं वल। पिहां वनाच्वन ला, पिया च्वन ला, गथे या गथे या जुयाः बिचाः यानाच्वन तिनि। भिन्चा छम्ह भरियात लिसे लानाच्वन, आःतकं स्वये खनेदुगु मखुनि। श्रीमती लक्ष्मीमायां थःपिनिगु मनोभाव प्वंकल। झासँ नु, पिया च्वनादी म्वाःल। निभाः बित धायेवं चछि थन च्वनाच्वने माले, थन बास च्वनेत मिसा मस्त निंतिं सुरक्षित मजू। क्वय् भिंफेरी थ्यंकाः पिया च्वने ज्यू। थौं ध्वः मदुसां कन्हय् सुथय् ला छिकपिनि भिन्चा थ्यंकः मवइ मखु। झासँ नु, पिया च्वनादी म्वाःल। पलख जाय्‌काः निभाः बी। यात्री पासा छम्हय्‌सिनं बुद्धि बिल। अले वने ला च्वने ला जुयाः म्ह्याय् मचा थवंथवय् सल्लाह यानाः अड्डाय् दुने दुहां वन। अड्डाय् च्वंपिं हाकिमतय्‌सं यात्रीतय्‌त छम्ह छम्ह यायां जाँचय् याये सिधय्‌काः चित्त बुझे जूसा तिनि पिहां वनेगु बचं बीगु। मेपिं यात्रुतय् लिसे द्यः निभाः बीवं पिहां वनेत स्वीकृति कायेगु निंतिं लक्ष्मीमाया व म्ह्याय् मस्त स्वम्ह हाकिमया न्ह्यःने थ्यंकाः च्वनाच्वन। गणेशया मनय् हाकिमतय्‌सं इपिं प्यम्हय्‌सित विशेष चिवा कयाच्वं थें तायाच्वन। गणेशपिं हाकिमतय्‌गु ख्वाः नाप स्वये मछाय्‌क अप्वः ग्याःभाय् वय्‌काः इमिसं न्यंगु प्रश्नया लिसः बीगु हे साहस मदय्‌क भाव पाकाः च्वनाच्वन। गणेशपिनि भाव पाःलिसे हाकिमतय्‌सं झन झन प्रश्न न्यनेगु याना हल। श्रीमती लक्ष्मीमायां जक हामा जुयाः न्ह्यचिलाः लिसः बियाच्वनाच्वन। पलख आसेंलि हाकिमयागु खँ न्यनाः इपिं सकलें झसुके जुयावन। हाकिमतय्‌सं इमि ज्वनावःगु मालसामान जाँचय् याये धुंकाः मनूतय्‌गु आकार स्वयाः टिपय् यानाच्वं थें च्वं। बिस्युं वःपिं धकाः सीकाः पिहां वनेगु बचं जक मबीगु खइ ला धइगु इमि चिन्तां गणेश त्राहि त्राहि जुयाच्वन। हाकिमतय् फाइल स्वयेगु ज्यां लिमलाच्वन। अबलय् तकं मानकाजी व भरियात गेटय् थ्यंकः मवःनि। इमि लागि नं धन्दा काये मालाच्वन। लँय् वनजन्तुतय्‌गु भय विघ्न मदुगु जुयाः उगु आपतं यानाः मवःगु जुइ धकाः ला इमि धन्दा मजू। छुं मेगु कारणं यानाः लिपा लानाच्वन जुइ। व मेगु कारणं बिस्युं वःपिं धकाः सीकाः ज्वं वःपिनि ल्हातिइ जकं थ्यनाच्वन ला? अथे खःसा ला थःपिं छथ्वः नं मुक्त जुइगु लँ खने मदु। यक्व थजु चिधि दाजु मानकाजी निभाः बिकाः नं थुगु थासय् थ्यंकः मवल धाःसा ला? झासँ झासँ का, झाःसां जिल। ग्याःभाय् अप्वः जुइकाः नाना कल्पनाय् दुनाच्वंम्ह गणेश वनेगु अनुमति न्यनाः तिनि वं न्हूगु ख्वाः पिथ्वय्‌कल। थानाच्वंगु ग्वाराया कुतुं वं थें ताल। अले मालसामान ज्वनाः चाय्‌का ब्यूगु लुखां छखे काचाकाचां पिहां वल। छगू समस्यां पार जुल। तर इपिं प्यम्ह पिहां जक छु वये लात, ध्वाखा अकस्मात ध्याम्म तिनावन। सदां तिनावनीगु जूसां आः तिउलिइ विशेष खनेदु। पालेतय्‌गु ख्वालय् हथाय् चाःपः खनेदयाः गणेशपिं छथ्वः काचाकाचां ध्वाखां तापाक थाय् ब्वाँय् वन। ब्वाँय् जकं वनाच्वन, चिधिम्ह दाजु मानकाजीया निंतिं नुगः च्यातिनि। वइगु व भरियातय्‌गु किचः तकं खनेदुगु मखुनि। निभाः नं बीथि बीथि जुयाच्वने धुंकल। थौं बहनीया लागि थुकिपाखे पिहां जकं वये फइगु खः ला थें। अबलय् लाक गेटया छखेपाखे चिल्लाय् दनाः सःतूगु चिधि दाजु मानकाजीगु सः गणेशं ताल। गणेश, ए गणेश, नि नि। खः, चिधि दाजु हे सः खः। गणेश काचाक्क दित, गेटपाखे लिहां वनेगु बिचाः यात, तर वनेगु साहस मदु। गणेश, ए मै, जि पिहां वये मजिल धया। चिधि दाजुया सःत हाकनं ताये दत। निभाः मब्यूनि, पिहां वयेगु ई दनि। छगू मखु छगू कारण दत जुइ। गणेश गेटपाखे स्वयाः लिहां वनेत फनक्क फः जक हिल। श्रीमती लक्ष्मीमायां काचाक्क सालाः काल। आसे गणेश, छ वने मज्यूनि। का, छिपिं स्वम्हं थन पियाच्वँ, जि वनाः स्वः वने। ल्हातय् दुगु प्वःत दिके धुंकाः गापर्सि भ्याल्ल भिल्ल लुइकाः अय्‌थय् मदय्‌क गेटया लुखापाखे लिमलाः फुमलाः ब्वाँय् वन। गणेश व पासापिं जक गेटं सत्तिक सिमा क्वय् मालसामान पलख दिकाः विश्राम काकां नुगः भारभार मिंकाः न्हाय्‌पं बियाः च्वनाच्वन। अबलय् गेटपाखे लिहां वनाच्वंम्ह श्रीमती लक्ष्मीमाया इपां थिपां मदय्‌क लिज्यां वनाः, "ए, ए मस्त, याकनं, याकनं" धकाः म्हुतुप्वाः तिनाः धाधां वनाच्वनेत ल्हाःबाय् यानाः ब्वाँय् वल। गणेशपिं स्वम्हं दिकातःगु प्वःचात काचाकिचिं कयाः लँलिसे अथे याः थथे याः मदय्‌क, अय्‌थय् मदय्‌क छुं मसीक तुं बिस्युं वनेमाल। ब्वाँय् जक वनाच्वनेमाः, छु गथे जुयाच्वन छुं मस्यू। श्रीमती लक्ष्मीमाया लिना मवः, वइत जकं ज्वनातल धकाः नं मस्यू। गणेशपिं स्वम्हय्‌सिया नुगः भारभार मिंकाः भरोसा मरुपिं जुइकाः न्ह्यःने स्वयाः जक ब्वाँय् वन ला, ल्यूने जकं हानं लिहां वन ला, गथे याः छु याः धाये मफयाच्वन। अकमिकय् जुइकाच्वन। म्ह्याय् मचा स्वम्ह जक थ्वइसिकं तापाक नं वने छाःगु मखु। द्वन्द्वं छम्हय्‌सिगु ख्वाः छम्हय्‌सिनं च्वने ब्वाँय् वंवं स्वत। ब्वाँय् वंवं पलाः चिपलाः जुल, अले दित। दि हे द्यूसां गेटय् लिक्क वने धाःसा छाःगु मखु। तापाकंनिसें ताये दुथे मदुथे च्वंगु सः जक ग्याक ग्याकं न्हाय्‌पं बियाः न्यनाच्वन। गबय् दिबिकाः श्रीमती लसिमाया सेंसें फुं फुं मिंक थ्यंकः वल। ख्वाःखि पाउँक तयाः म्ह्याय् मस्तय् न्ह्यःने थुचुक फ्यतुत। ख्वं क्वःमजीक धाल, भचा ल्यनीगु जुल। हां? छाय्? छु जुल निनि? मां, छाय् छु जुल हां? खँ सीकेगु इच्छां न्यँ न्यँ स्वम्हं निदुगं मन क्वतुंकाः याताप्यता वंकाच्वन। श्रीमती लसिमायां ताःहाकःगु सासः ल्हाये धुंकाः खँ प्वंकल। जिं ला अथे थथे बांलाक सीका वये मफु, न्ह्यःने नं वने छाःगु मखु। तापाकंनिसें खनागु ला मांकाजिं अनेनेगु कथं बिन्ति यानाच्वंगु थें च्वं। ध्वाखा चाय्‌के बीत धयाच्वंगु मखा जुइ। मानय् जूगु ख्वाः मवः, उकिं ध्वाखाया लिक्क फ्यतुनाः ख्वयाच्वन। उलि जक मखु, ध्वाखायात नं ब्वाँय् वयाः वयागु म्ह धित्तु धिनाच्वंगु खना। अनं लिपा पुलिस ला सुथय् मस्यू, छम्ह वयाः ल्हाः ज्वनाः सःताः यंकूगु हे जक स्वया वया। जिं नं तापाकंनिसें खनागु, थुलि हे का मस्त। निभाः नं ला ब्यूगु मखुनि। गेट तीगु ई मजूनिगुलिं पिहां वनेगु बचं बी माःगु हे खः। वयां लिपा वःपिं स्वम्ह प्यम्ह नाप पिहां वये ज्यूनिगु, मखुसा थ्व मखय् ब्यु, जिं स्वये मांकाजित ज्वनातः थें च्वं। ह, आसे, आसे, वया लिपा वःम्ह मनू छम्ह वयाच्वन। वइके न्यना स्वःसा ला अवश्य नं सीके फइ। जि वनाः न्यना स्वये नि। थःम्हं खंगु कारण फुक्क कनाः लक्ष्मीमाया न्यनेत दना वनाः गणेशया नुगलय् तसकं आघात लात। पासापिं निम्हय्‌सित कतिक घय्‌पुनाः सासः ल्हाये मफु थें जुइकाः च्वनाच्वन। घौ बाघौ लिपा लक्ष्मीमाया लिहां वल, जूगु घटना स्पष्ट जुल। अले तिनि थःपिनिगु घटना नुगः हे भाराभारा मिंक ग्याकेगु व भतिचांछि जक छुतय् जुया वये फुगु धइगु थुयावल। इपिं छथं मनयात निश्चित निर्णय थ्यंकाः जाँचय् याकाः पिहां जक छु वये छु लात, इमित इन्डियापाखे वनेगु बचं मब्यूसे ज्वनातयेगु निंतिं काठमाडौं टेलिफोनं रोके याःगु आदेश वल। पिहां वने धुंकूपिन्त न्ह्याथें नं ज्वने ज्यूगु मखये धुंकूगु जुयाः जक जाकि बोरा माल सामान बिचाः यानाः भरियात नाप ल्यना वःम्ह मानकाजीत मनूयागु आकार प्रकारं सीकाः रोके यानातःगु। पिहां वनेत बचं मब्यूगु, थः वने मज्यूसां पिहां वने धुंकूपिं थः केहेँपिन्त चिजबिजत बियाछ्वयेगु इच्छा दुगु खँ धयाः नं मज्यूगु व मानकाजी दिगदार जुयाः इमि ल्हातिइ ख्वं ख्वं ल्यनाच्वंगु खँ जक छगू छगू दतले सीके दत। अले छु मानि, नुगलय् म्हन्यं म्हन्यं मफु मफु घानातःगु फुक्कं छ्वासुया वन, ततःफुतिगु ख्वबि धाः सुल्ल सुल्ल बाः वल। चिरि दाजु, चिरि दाजु, गणेशया लागि दुःख सी माःगु मखा, जि नाप ज्वंके बीत्यल मयल। थ्व खँ छगः छगः धाधां फ्यतुनाच्वं धाःसां जुरुक दन, पासापिं निम्हय्‌सिनं सालाः तये नं असः। श्रीमती लक्ष्मीमायां नं गणेशया ब्वहलय् ल्हाः तयाः ह्यय्‌काः मन शान्त याना बियाच्वन। मखुया बिचाः का मयाःम्ह। मानकाजी छम्ह छु मिजं मचा मखु ला? वं थःत थःम्हं मुक्त जुइगु कोसिस याये फया फु। सरकारं कर लयाः जिगु चिजबिजत नं ला झीके दुगु मखु। झी लासा फुंग व नयेत्वनेगु जाकि स्वब्वरा प्यब्वरा हे मखा। जिगु बिचारय् ला छिमिपां टेलिफोन बियाः ज्वनाति धकाः धयाहल जुइ। छछम्ह आमथे मुक्त जुया वये फुगु नं भिंगु दिन बेला लाःगुलिं व भिंपिं देवतापिन्सं रक्षा याःगुलिं जुइमाः। मानकाजी खालि कुशीनगर तक जक वइम्ह ला खः नि। व मरुसां छुं हर्जा ला जुइ मखु। जि दये दुनि। हुँ, न्ह्यःने खनेदयाच्वंगु भीमफरी शहर हे खः। अन जिमि म्हस्यूपिं पासापिं दु। चच्छि द्यनाः कन्हय् सुथय् अमित हे पासा थ्वय्‌का वनी का। का, द्यु, द्यु, मै, आपाः ख्व जक ख्वयाच्वने मते। नु, नु, भीमफरी स्वया वने नु। गणेशं दासि वयाच्वंगु ख्वबि घोतिना छ्वत। हानं फ्यतुनाः स्वःस्वः वयाच्वंगु ख्वबि हुं थःत थःम्हं धैर्य बिया यंकल। निनिं धाःथें भाग्यं मुक्त जुया वये दुगु। थज्याःगु अवस्थाय् मुक्त जुइ धुंकाः क्यंकातःगु बन्धनय् हानं तक्यं वनेगु धाइगु मूर्ख जक जूगुनि। उलि जक मखु, थःपिनिगु अभिलाषा कथं न्ह्याथे याना जूसां माःथाय् थ्यंके माःगु जुइ धुंकल। ल्यनाच्वंम्ह दाजुया लागि नुगः दाः यानाच्वनाः नं फल सिद्ध जुइ मखये धुंकल। यक्व थजु, न्ह्यःने जक न्हिच्तिला वने मानिगु अवश्य। पुनेगु, तीगु, वसः तिसा दुगु बाकस छगः दाजुया थाय् ल्यनाच्वन खः। थुकिं मन सुख मदय्‌काः च्वने मालाच्वन। अथेसां भाग्यं आवश्यकगु चिजबिजत भतिभाति व खर्चया लागि माक्व ध्यबा थःके दयाच्वन तिनि। थुलिं हे सन्तोषी जुयाः लक्ष्यय् थ्यंकः वने मानि। थुकथं जूगु फुक्कं भिंत हे खः धइगु भाव नुगलय् सुचुकाः ल्यनाच्वंम्ह यात्री पासा मानकाजीके मनं मनं बिदा कयाः श्रीमती लक्ष्मीमाया व गणेश प्रमुख पासापिं स्वम्हय्‌सिगु पलाः इन्डियाया सिमाना तापाः मजुइ धुंकूगु भीमफेरीपाखे स्वयाः न्ह्यात। 8गू च्याप्टर, कुशीनगर। निद्वः दँ मयाक न्हापा शाक्यमुनि गौतम बुद्ध स्कन्ध परिनिर्वाण जुया बिज्याःगु स्थान कुशीनगरय् महाचैत्य यन्त्रिण गुफाया दुने दुगु महापरिनिर्वाण मूर्ति महान शयन मुद्राया न्ह्यःने पुलि लथ्यनाः गौरवपूर्वक क्वछुनाः म्ह्याय् मस्त छत्वाः एकेधिके मसंसे च्वनाच्वन। मूर्तियात क्वथिक स्वयाः ख्वाः खिउँक तयाः पुलांखँया लुमन्तिं ख्वबि नापं स्वःस्वः वय्‌काः च्वनाच्वन। अतीतया अनुस्मृतिं पिज्वःगु विरहं थवंथाय् खँ ल्हायेगु तकं इमिसं याये मफु। इपिं खः नेपाःमि म्ह्याय् मस्त। स्वजन्मभूमि नेपाल देशान्तर्गत कपिलवस्तु बुद्ध तथागतया जन्मस्थल। अले खः तथागत गौतम धात्थें थः पूर्ववंशज समान जाति गुकिं यानाः नं नुगलय् अप्वः खलबल मचे जुयाच्वन। निद्वः दँ मयाक न्हापा थुगु थासय् क्षत्रिय वंशी शाक्य जाति नेपाःमि त्रिलोकनाथ तथागत बुद्ध परिनिर्वाण जुया बिज्यात। उगु हे आधारं हाकः निकुति दुगु जःपाखे छुयाः उत्तर छ्यं ल्हाकाः दय्कातःगु महान प्रतिमाय् वेदना सह यानाः परिनिर्वाण जुयाः बिज्यानाच्वंगु भाव धात्थें व्यक्त जू। गुगु अभिव्यक्तियुक्त कलां नेपाःमि म्ह्याय्मस्त जक मखु, समस्त दर्शकपिन्त नं सुल्ल सुल्ल ख्वबिथाय् हाय्के फु। महान प्रतिमा न्ह्यःने च्वनाच्वंपिं नेपाःया म्ह्याय्मस्त छता थौं तिनि थ्व कुशीनगरय् थ्यंकः वःपिं गणेशपिं खः। इपिं नेपाः देशं पिहां वइगु गेटय् नापं वःम्ह मिजं पासा मानकाजी त्वःफ्यूसां हतोत्साहित व दुःखी जुयाः च्वनाः लाःगु मखु। उद्देशित मार्गय् उपलक्षित मुलुखाय् मथ्यंते चित्त छ्वासुकाः च्वनाः ज्यूगु मखु। दुबय् जति जुसेंलि क्वय् फिसलय् तकं थ्यनी, थां जति वसेंलि च्वकाय् तकं थ्यनी धाःथें लुमन्तिं पिज्वःगु व शोक विरह यानाच्वनीगु छखे तयाः गेटं 2 माइलति तापाःगु भीमफति तक थ्यंकः वयाः भति विश्राम कायेगु जुल। अन श्रीमती लक्ष्मीमाइपिनि पासापिं नापलाये धुंकाः श्री द्वारिका प्रसाद मिजं पासा यानाः थ्व कुशीनगर थ्यंगु खः। भीमफेरिं थ्व कुशीनगर तक यायेमाःगु यात्राय् बस व रेलया प्रबन्ध दयाः थाकु मजू। गोरखपुरय् रेलं क्वहां वयाः बसं कुशीनगरय् वयेमाः। थ्व शहर थुगु प्रदेशत पूर्व न्हापाया परम्परा कथं नेपाःया प्रदेश अन्तर्गत जुयाच्वंगु दु धइगु खँ गणेशं न्यनातःगु दु। आशा यानातःथें कुशीनगर महाचैत्य आसपासय् दुगु बर्मी विहारय् नेपाःया भिक्षु बुद्ध घोष व बर्मी स्थविर उ धम्मा बुद्धपिनि दर्शन दुगुलिं म्ह्याय्मस्त लँ दुच्छि दुःख कष्ट सियाः वक्क फुक्कं तनावनाः काय् चित्त निगुलिं प्रमोद व प्रीति शान्त शीतल जुयावन। थ्व स्थानय् थुगु प्रदेशय् थ्यने मात्रं हे अन्तिम लक्ष्य उद्देशित बर्मा देश थ्यं थें च्वंक हे मन याउँसे च्वनावन। आधार जुयाः बिज्याःपिं भन्तेपिनि नं दर्शन दत। भिसा इत्यादि यायेमाःगु ज्या फुक्कं याकनं यानाः बर्मा देशय् वनाः थःपिनिगु छन्द व आशा मुताबिक गृहस्थाश्रम चिला वनाः शिलावती अर्थात् अनागारिका भावय् परिवर्तित जुयाः बौद्ध साहित्यय् नं सन्तुष्ट जुइक लुधंक फुधंक सय्काः काये दइगु खन। थ्यनेसाथं भन्तेपिन्त वन्दना यानाः कुशल वार्ता खँ ल्हाये धुंकाः थःपिनिगु यात्राय् जूगु घटना व उद्देश्य बिन्ति यायां त्यानु लंकल। अले थुगु महापरिनिर्वाण प्रतिमा दर्शन याः वयाच्वंगु खः। थथे दर्शन यानाच्वंच्वं थःपिन्सं सीकाः थुइका तइगु बुद्ध तथागतया जीवनय् हाकनं हाकनं लुमंकाः हःगु बखतय् विरहया भाव झन झन दनावं वल। ओहो, यदि बुद्ध तथागत जक जीवित जुयाः बिज्याःगु जूसा आः थें न्ह्यःने दर्शन याये दइगु बखतय् उत्तमाति उत्तमगु सप्पटुदेश अवश्यं कना बिज्याइगु जुइ। पारमी कम जुयाः जिमिसं ज्ञान विशेष खंकाः काये मफुसां भिक्षुणी जुइत ला अवश्य नं वचन बिया बिज्यात जुइ। आः ला जिमिसं बुद्ध तथागतया शासन खंके दु धाःसा जीवित तथागतया दर्शन याये मखंगुलिं आःयात ला जिपिं तसकं हे अभागी मखा। अय्सां प्राप्त जुक्क फुक्कं लाभ हे धाःथें न्ह्यःने दुगु शासनया किचलय् हे जक जूसां च्वनाः शीलवती भावं पिटकया अध्ययन कोसिस याये माली का, छु याये? सकसिनं विरह भावना वय्काः प्रसन्न चित्तं महान प्रतिमायात वन्दना यानाः चैत्यया गौणय् चाःहिलाः श्रद्धाञ्जलि अर्पण यानाच्वन। गःचाःचा चाःहिलाः प्रतिमाया लिक्कसं थ्यंबलय् प्रतिमाया न्ह्यःने स्थविर उ धम्मा बुद्ध बिज्यानाच्वंगु खनेदत। हाकनं वन्दना याये धुंकाः म्हुतु च्वाःम्ह गणेशं निवेदन यात, भन्ते, थ्व परिनिर्वाण मूर्ति धात्थें भगवान बुद्ध परिनिर्वाण जुयाः बिज्याःबलय् दय्का थकूगु ला? स्थविरं गणेशपिनिपाखे लिफः स्वयाः, अँ, थ्व खँया विषय ला विशेष यानाः कंस तिनि पूवनीगु खः, अय्सां संक्षिप्तं निं कने। झी तथागतया पालय् व तथागत परिनिर्वाणं 500 दँ तकया बिचय् प्रतिमा दय्काः मानय् याये धइगु चलन मदुनि। अथे मदुगु नं दय्के मसयाः मखु, गौरव अप्वः जूगुलिं धायेमाः। बुद्ध रूपय् चिना दय्काः मानय् यायेगु चलन ला दु। बुद्धया चिना स्वरूप मानय् याना वःगु बोधि वृक्ष, पारचैत्य व धर्मचक्र खः। मेमेगु नं किसि, सल, सिंह, द्वहं इत्यादि बुद्ध जीवनी सम्बन्धी प्रतिमा खः। कनाच्वंगु खँ क्वमचाःनिवं खँ त्वाःल्हानाः किसि, सल धइगु छु बुद्ध जीवनीलिसे सम्बन्ध दु ला भन्ते? गणेशं आलोचना यात। व ला चिना का, बोधिसत्व प्रतिसन्धि च्वंगु बखतय् महामाया देवीं तुयुम्ह किसि स्वप्नय् खन धाल मखु ला? उकिं किसि धइम्ह बोधिसत्व प्रतिसन्धि च्वंगु छगू चिं खः। सल धइम्ह महाभिनिष्क्रमणया, सिंह धइम्ह बुद्ध जुयाः बिज्याःगुया, द्वहं धइम्ह परिनिर्वाण जुयाः बिज्याःगुया छगू छगू चिं तयाः दय्कूगु मात्र का। द्वहं व परिनिर्वाण जुयाः बिज्याःगुया सम्बन्ध गथे दु ले भन्ते? अँ, खः खः, न्यनेमाःगु हे खः। व थथे खः, बुद्ध परिनिर्वाण जुयाः बिज्याःगु वैशाखं मखु ला? वैशाख जुल धायेवं वृष ऋतु, वृष धकाः द्वहंयात धाइ। अथे जुयाः बुद्ध परिनिर्वाण जुयाः बिज्याःगुयात द्वहंया रूपय् चिं दय्कल। थुल मखु ला? मेमेगु नं बुद्ध परिनिर्वाण जुयाः बिज्याःगुया संकेत दय्कातःगु चैत्यत दनि। अथे दँ दँ बुद्ध प्रतिमा मदय्कुसे सांकेतिक प्रतिमा जक मानय् याना वयाः 500 दँ पुले धुंकाः ग्रीक वंशज जुजु मिलिन्दया पालय् तिनि बुद्ध प्रतिमा दय्का हःगु धायेमाः। थुलिमछि दँ लिपा दय्कूगु प्रतिमा जूसा धात्थेंम्ह बुद्धयात दर्शन दुपिं नाप मदये धुंकल, दुरुस्त च्वं मच्वं गथे सीके फइ ले भन्ते? व ला ग्रन्थय् मिलय् यानाः अनुमानं दय्काः यंकूगु का। उपमा पिटकय् दुगु लट्ठन सूत्र थें ज्याःगु ग्रन्थय् वःगु बुद्ध लक्षण स्वयाः अनुमानं दय्कातःगु का। का, थुलि कंस ला सी नि। थ्व मूर्ति ला 1877 दँय् इन्डिया सरकारया शिलालेख अनुसन्धान याइपिन्सं थ्व चैत्य म्हुयाः स्वःगु बखतय् पृथ्वी तलं लुयावःगु धइगु खँ दु। गुगु इलय् दय्कूगु धइगु ला स्पष्ट मदु। अय्नं बुद्ध परिनिर्वाणं लिपा 1000 दँ स्वयाः ला न्हापा लाइ थें मच्वं। का, नु, फय् वः, बिहारय् वनाः वनेच्वनीगु विषय ग्वसाः ग्वयेगु याये। स्थविरं थुलि आज्ञा जुया बिज्याये धुंकाः न्ह्यः न्ह्यः बिज्यावं इपिं छत्वः ल्यूने ल्यूने लिनाः बिहारय् छपुचः जुयाः फ्यतुत। अले ज्याखँया ग्वसाः ग्वयेगु सुरु जुल। श्रीमती लक्ष्मीमायां थःम्हं न्हापा ग्वसाः ग्वयातः थें मचातय्त त्वःताः लिहां वनी व मचातय्त याकनं बर्म छ्वयाः शीलवती अर्थात् अनागारिका यानाः विद्या सय्के सीके बीगु खँ बिन्ति यात। गणेशं नं थः मामं स्थविरयात बियाहःगु चिठी लःल्हाये धुंकाः याकनं बर्म देश वनेगु इच्छा जुयाच्वंगु खँ बिन्ति यात। ज्यू ज्यू, साप ज्यू। आःयात ला थथिं च्वनाच्वँ। भिसा कायेगु ज्या व मेमेगु ज्या यक्वं याये दनि। आः थथें ला गुबलें वने फइ, मखु ला? थ्व खँ अथें निं ति। उपासिका, नेपाः गुबलय् लिहां वने त्यना ले? स्थविरं सकसिगु खँ न्यने धुंकाः श्रीमती लक्ष्मीमायाके न्यना बिज्यात। जि ला थ्व मचातय्त जक तःवइम्ह, मेगु ज्या नं छुं दुगु मखु, छन्हु निन्हु च्वनाः लिहां वने त्यना भन्ते। थ्व भिंफेरीम्ह पासा नं थन आपाः बिस्तार यानाच्वने फुम्ह मखु, जि नं आपाः बिस्तार यानाच्वनेत इच्छा मदु। थुमि लागि मन ढुक्क च्वंकाः वने दत धाःसा लिहां वनीगु मखा भन्ते। थुमिके लागि ला मन मच्वने माःगु मदु, अथे मन मच्वने माःगु मदुगुलिं हे जिमिसं प्रबन्ध यानागु खः। जि स्वयं हे जूसां मफुसा थुम्ह नेपाःयाम्ह भन्ते, अथे बुद्ध घोष भन्ते जूसां नं गथे यानाः थ्यनीगु खः, अथे यानाः छ्वयाबीगु भाला कयाच्वना। अन थ्यंकाः नं न्ह्यागुलिसं मन तये ज्यूगु शीलवतीपिनिगु बिहार यक्व दु। थ्व सिकं थुपिं स्वम्हं छु शीलवती जुइपिं खः ला? खः भन्ते, गणेश सहित स्वम्हय्सिनं नं पालक लिसः बिल। ज्यू ज्यू, साप ज्यू। आःयात ला जिं धइथें निं च्वनाच्वँ। का का, मास्टरबिथाय् वनाः छता निता खँ ल्हायेका नु धकाः सकलें कुशीनगरया बर्मी बिहारय् बिज्यानाच्वंम्ह चन्द्रमणि महास्थविरयाथाय् यंकल। महास्थविर बयसं गाक्क दये धुंकूम्ह, बर्मा देशं थ्व देशय् 50 दँ न्ह्यःनिसें बिज्यानाः सम्बन्ध मदयाच्वंगु थेरवाद बौद्ध शासनयात चुलि जाय्काः प्रचार व प्रसार यानाः बिज्यानाच्वंम्ह श्रद्धाञ्जलिपात्र महास्थविर छम्ह खः। इपिं सकलें नेपाःया भिक्षु बुद्ध घोष, बर्मी स्थविर व धम्मा बुद्धपिंलिसे महास्थविरया लिक्कसं फ्यतुइ धुन। महास्थविरं नेपाःया म्ह्याय् मस्तय्त उपदेश उत्साहप्रद खँ कना बिज्यात। नेपाः देशया विषयय् नं बुद्ध तथागत जन्म जुया बिज्याःगु कपिलवस्तुया खँ, देवदह, कोलियया खँ व शाक्य वंशज जुजुपिनिगु खँ कना बिज्याये धुंकाः अन्तिमय् मचापिं उपासिकापिं बर्मा देशय् वनाः च्वं वनी धाःगु साप बांलाःगु खँ खः। नेपाःमित व बर्मीत दुनेंनिसें ल्यया यंकल धाःसा छगू हे जातयापिं खः, छगू हे वंशयापिं दाजुकिजा तथा तःकेहेँपिं खः धकाः आज्ञा जुया बिज्याये धुंकाः न्हापा शाक्य वंशीय जुजुपिं कपिलवस्तुं बर्मा देश, पञ्चाल, चटगाउँ इत्यादि शहरपाखे वन जंगल, पहाड पर्वत पुलाः न्यासि वंगु विषय, उगु शहर थ्यंकाः गाम, निगम, नगर बसय् याःगु खँ नं विस्तारं आज्ञा जुया बिज्यात। गणेशपिनि न्ह्यवः हे बर्मा देश वनेगु इच्छा प्रबल जुयाच्वंगुलिं महास्थविरं थथे थःथिति नालाः क्यना बिज्याःगु बखतय् ला थःपिं वनेगु इच्छा जुयाच्वंगु बर्मा देश धइगु धात्थें ला थःथिति मखुगु, म्हमस्यूगु देश मखु, समान जाति व थःथितिनिगु देश खनिसा धइगु ज्ञानं यानाः थथें वनेमाः थें च्वंक चित्त प्रबल जुयावन। गुंगू च्याप्टर, नेपाःया शासन वंश। मनोहर देवी व शुभलक्ष्मीपिनि मां श्रीमती लक्ष्मीमाया भिंफेरिं वःम्ह पासा नाप चैत्यादिया दर्शन यायां कुशीनगरय् छगू सप्ताह ति च्वनाः नेपाः स्वयाः लिहां वन। पासापिं स्वम्हं श्रीमती लक्ष्मीमाया लिहां वनेवं छन्हु निन्हु तक तिबः मदुपिं थें जुइकाः ल्यनाच्वंसां न्हापा ब्वने नंगु पालि बौद्ध साहित्य व व्यावहारिक बर्मी भाषा इत्यादि नं ब्वने दुगुलिं गुलिचां मदुवं ल्वःल्वःमना वंसां न्ह्याइपुं नं तायाच्वन। उलिया भित्रय् बर्मी स्थविर उ धम्मा बुद्धं नं गणेशपिं स्वम्हं बर्मा देश वनेया लागि पासपोर्ट प्राप्त याये निम्तिं छखें कोसिस यानाः मेखें बर्मा देश मोलमिन शहरया नांदंगु शीलवती विहार छगुलिं चिठिं सम्बन्ध तयाः बुझे याना बिज्यानाच्वंगु व मोलमिनया शीलवती विहारं ब्वना हये फु धइगु व भार कयाः विदेश याना बी धइगु लिसः वःगुलिं गणेशपिं स्वम्हय्सिया हर्षया थागा मदयाच्वन। न्हियान्हिथं विहार व बुद्धया बेयाबंच ज्या यायेगु, आखः ब्वनेगु व ई जुल धायेवं भोजन दय्काः नयेगुलिइ अप्वः मेगु ज्या मदु। छकः निकः थः च्वनाच्वनागु कुशीनगरया भिक्षु विहारं पूर्वपाखे 1 माइल ति दुगु कसियापाखे याकःचा वनाः पसः पिसः वन। छकः निकः समय कयाः 2 माइल ति तापाःगु बुद्ध तथागतया देह अग्नि संस्कार याःगु थासय् वनाः दर्शन याः वन। थुगु रूपं लछिति दुबलय् छन्हु स्थविर उ धम्मा बुद्धं गणेशपिं स्वम्हय्‌सित सःताः निराशगु खँ छगू आज्ञा जुया बिज्यात। छिपिं स्वम्हय्‌सिगु निंतिं पासपोर्ट भति थाकुयाच्वन। कस्यां यानां नं मज्यू, थन दुपिं हाकिमतय्‌सं नं भार कयाः याना बी मफु हं। अथे जुयाः न्यू दिल्ली तक थनं सम्बन्ध तये माली ख्वाः वल। छन्हु दिल्ली वने, चित्त स्यंके मते, छन्हु मखु छन्हु अवश्य जुइ नि। स्थविरया खँ गणेशपिनि चित्तय् निराश जुइ थें साहस दइ थें जक जुयाः फ्यासुयाच्वन। कस्या छगू चिधंगु शहर खः, थ्व शहर चाय् जुइ फइ थें ला मच्वं। न्यू दिल्ली सम्बन्ध तयाः स्वयं थःम्हं याये माली, अथे मखुसा कलकत्ताय् वनाः याये माली। थ्व ज्याया निंतिं स्थविरं म्ह म्ह मजिक कोसिस याना बिज्यानाच्वन। गणेशपिन्सं थ्व ज्या छुं स्यूगु मखु। इमिसं स्यूगु ला खालि बर्मा देशय् याकनं वनीगु जक खः। न्हापा इमि मति लछिति जक इन्डियाय् च्वनीगु जुइ, लिपा बर्माय् वने फइ। आः अथे धाधां लछिति दये धुंकल। वनीगु समय तोके यायेगु छखे ति, पासपोर्ट जुइ मजुइगु हे निश्चय मजूनि। छन्हु मखु छन्हु अवश्य जुइ नि धइगु स्थविरया खँय् छन्हु मखु छन्हु धइगु गबलय् खः, गबलय् खः। गणेशपिनि आखः ब्वनेगु, बेयाबस्त ज्या यायेगु, समय दइबलय् कुशीनगरय् महास्थविरथाय् वनाः बुद्ध धर्मया विषयय् थुइक खँ न्यनेगु। न्यनाः लुमंका तयेगु, थ्व नं छगू गणेशपिनि निंतिं विस्तार जुइका च्वंतले दयाच्वंगु लाभ खः। महास्थविर बय्‌सं जाः थें बहुश्रुत नं खः। गणेशपिन्सं न्यक्व खँ लय्‌लय्‌तातां लिसः बिया बिज्याः। नेपाःया भिक्षु बुद्धघोषं महास्थविरं आज्ञा जुया बिज्याःगु दक्व खँ नेपाः भाषाय् परिवर्तन यानाः कना बिज्याइ। भन्ते, जिमि नेपाः देश नं न्हापांनिसें बौद्ध देश धाल। छलपोलपिनिगु बर्मा देश नं बौद्ध देश हे। अथेसां जिमिसं खँ क्वसिक्व कथं आकार प्रकार व सिद्धान्त मिलय् मजू भन्ते। व अथे छाय् पानाच्वंगु? उत्तर प्रदेशया बुद्ध धर्म व दक्षिण प्रदेशया बुद्ध धर्म निथी जुयाच्वंगुयात छुटे जुइक मस्यूनिम्ह गणेशं महास्थविरके प्रश्न यात। महास्थविरं थुइक अःपुक संक्षेपं आज्ञा जुया बिज्यात। व थथे खः, छिपिं चिधी तिनि जुयाः मसिल। थ्व कुशीनगरय् झी बुद्ध तथागतया परिनिर्वाणं 100 दँ लिपा वैशाली बज्जी राष्ट्रय् च्वंपिं भिक्षुपिं छच्वःसिनं बुद्ध विनययात अन्तर यानाः झिताकारण अःखतं कना जुल। झिताकारण धकाः जक लुमंकाः ति, विश्लेषण यानाच्वन धायेवं ल्वाकःबुकः जुयावनी। विनय धइगु शासनया हा जुयाः इमिसं झितामछि कारणयात अथे अःखतं कना जूबलय् शासनय् बाधा पिहां वल। अथे जुयाः छथ्वँ नं छगू गण दय्‌काः वाद प्रचार याना जूगु खनाः अरहन्त पुद्गल जुयाः बिज्याःम्ह महाशय महास्थविरं थथे जुल धायेवं सत्यगु धर्म, भिंगु धर्म विनाश जुयावनी धकाः वैशाली भिंपिं सत्य धर्मी संघपिन्त संगठन यानाः द्वितीय संघायन याना बिज्यात। गुगु द्वितीय संघायन याना बिज्याःबलय् हे न्हाचः धइथें बज्जी राष्ट्रय् च्वंपिं भिक्षुपिन्सं इमिसं याःसा जिमिसं नं याये फु नि धइगु भावना इमि पक्षय् लाःपिं स्वभाव मिलय् जूपिं संगठन यानाः इमिगु वादयात कौशाम्बी वनाः प्रतिस्पर्धाया रूपय् संघायन यात। अबलय्‌निसें पाना वःगु खः। महाशय महास्थविरपिन्सं न्हापांनिसेंयापिं अरहन्त महास्थविरपिनिगु सिद्धान्त अनुसार सत्य खः धकाः आचरण याना यंकूगुलिं उगु वादयात थेरवाद धाल। व थौंकन्हय् लंका, बर्मा, श्याम, कम्बोडिया, लाओस इत्यादि देशय् आचरण पालन यानाच्वंगु बुद्ध धर्म खः। दक्षिण प्रदेशय् चकनाच्वंगुयात दक्षिण प्रदेशया बुद्ध धर्म धाःगु खः। अले छिमि नेपाः, तिब्बत, चीन, जापान इत्यादि देशय् च्वंपिन्सं ला च्वय् धइथें बज्जी राष्ट्रया भिक्षुपिनि पालंनिसें दयावःगु बुद्ध धर्मयात पालन यानातल। उत्तर प्रदेशय् चकनाच्वंगुलिं उत्तर प्रदेशया बुद्ध धर्म धाःगु खः। महायान हीनयान धाःगु नं न्यनातयागु दु भन्ते, अथे छाय् धाःगु ले? मनोहर देवीं नं न्यनातःगुलिं शंका तयाः प्रश्न पित हयेवं गणेशया चित्त झन जक आकर्षित जूवन। व ला उत्तर प्रदेशय् बौद्धतय्‌सं छुनातःगु नां का। महायान धइगु उत्तमगु आचरण याःपिं धइगु अर्थ जुयाः हीनयान धइगु हीनगु आचरणयात आचरण याःपिं धइगु अर्थ खः। धर्म व वादय् नं उत्तर प्रदेशया बुद्ध धर्म बोधिसत्ववाद जुल। न्ह्याम्ह नं बुद्ध जुइत जक आचरण यायेमाः। बुद्ध जुइगु प्रार्थना जक यायेमाः, बुद्ध भावं जक निर्वाण वनाः सत्त्वपिन्त तरे यायेमाः। बुद्ध जुइगु प्रार्थना मेगु प्रत्येक बुद्ध, अरहन्त, श्रावक जुइगु प्रार्थना याये मज्यू धाःगु खः। झी दक्षिण प्रदेशया बुद्ध धर्मय् ला बुद्ध जुइ फय्‌केत उद्योग याये फुसा या, मफुसा प्रत्येक बुद्ध धइगु दनि। शासनिकं पिने तिनि उत्पत्ति जुया बिज्याइम्ह, स्वयं याकःचा जक निर्वाण प्रवेश जुया बिज्याइम्ह क्वकालिम्ह बुद्ध धाःसां ज्यू। वइसिकं याकनं निर्वाण वनेगु इच्छा दुसा अग्र श्रावक, महाश्रावक, प्रकृति श्रावक धइगु श्रावकत्वय् थः यःगु प्रार्थना यानाः प्रयत्न याये यःसां या। थथे थः यःगु बुद्ध, प्रत्येक बुद्ध, श्रावक स्वंगुलिं छगू छगू कोसिया याये फय्‌क लँ क्यनातःगु जुयाः उत्तम बुद्धत्व प्राप्त याये मफुपिं म्हो जुइक द्वंगुलिं लँ क्यनातःगु धकाः छुट्टागु हीनगु बुद्ध धर्म धइगु भावना थ्व दक्षिण प्रदेशया बुद्ध धर्मयात हीनयान नां छुनाब्यूगु खः। उत्तर प्रदेशयापिन्सं इमिगु बुद्ध धर्म ला बुद्ध वरयात जक आचरण याइपिं जुयाः उत्तमगु आचरण दुपिं धकाः महायान नां छुनाकाःगु खः। थुकथं हीनयान, महायान धइगु नां प्रख्यात जुयावःगु खः। वास्तवय् उत्तर प्रदेशं दक्षिण प्रदेशयात क्वह्यंकाः छुनातःगु नां मात्र खः। ए, महायान हीनयान धइगु नां छगू पक्षं मेगु पक्षयात क्वह्यंकाः छुनातःगु नां खनी का धकाः अबलय् तिनि गणेशपिन्सं बांलाक स्पष्टं थुइका काल। भति हाकनं कनेत्यना। थुकथं इमि उत्तर प्रदेशया बुद्ध धर्मयात इमिगु ढंगं इमिसं आचरण यानाः यंकूसा मभिं मजू। तर थाकुगु ला लिपा जूलिसे ब्राह्मणतय्सं देवदेवीपिनिगु मूर्तियात गाथा मात्रं मान्यता बियाः मानय् याः थें ब्राह्मण हिन्दू धर्म नाप तकबाजी जुयाच्वंगु उत्तर प्रदेशया बुद्ध धर्म नं बोधिसत्वपिन्त ततःसकं मान्यता बियाः अनेनेगु मूर्ति निर्माण यानाः गाथा मन्त्रं शुद्धि याना जुल, मानय् याना जुल, ज्याखँ चले याना जुल धायेमाल। गणेशया थः सीकेत इच्छा जुयाच्वंगु थःपिनिगु बुद्ध धर्म व हिन्दू धर्म उथें उथें जुयाच्वंगु कारण स्पष्ट जुइक सीका काये दुगुलिं लय्ताः वय्काच्वन। मास्टरबिरं हाकनं खँ स्वाका बिज्यात। उलि जक मखु, विनय धइगु थः भिंकेत स्वइपिं कतलासिं अर्थात् हीनयान गणिक श्रावकपिनि लागि जक, जिपिं ज्वःपिं बोधिसत्वपिनिगु निम्तिं माःगु मखु धकाः विनययात नं ध्याखुंचाय् वांछ्वत। ल्यं दुगु पिटकयात नं काल व देशत ल्वय्क संशोधन याना यंकल। बोधिसत्व चर्या नाप मिले जुइक ग्रन्थ रचना याना यंकल। व ग्रन्थत नं तन्त्र, मन्त्र, विद्या इत्यादि लौकिक विद्यायात प्रोत्साहन बीगु ग्रन्थत जुयावल। थुकथं नकतिनि कना थें शासनया 200 दँ लिपा उत्तर प्रदेशया बुद्ध धर्म तन्त्रयान, मन्त्रयान, जन्त्रयान व विद्यायान धइगु तन्त्र, मन्त्र, जन्त्र व विद्या धर्मपाखे लाः वनेमाल। उकिं दक्षिण प्रदेशया वादीपिन्सं जीवित बुद्धया पालय्‌यापिं अरहन्त मास्टरपिनिगु वाद अनुसारं थौं तक आचरण व पालन याना वयाच्वन। बुद्ध देशना पालि अर्थ कथायात नं संक्षिप्तीकरण व विस्तृतीकरण मयासें मूलानुरूपय् तुं ध्यान बियाः धारण याना वयाच्वन। उत्तर प्रदेशया महायानी बुद्ध धर्मीपिन्सं ला बुद्ध देशनायात देशकालानुरूप यायेमाः धकाः संशोधन याये जिक्कु याना हल। लिपा ब्राह्मणतलिसे बाजि यानाः तन्त्र, मन्त्र, जन्त्र दय्का हल। अथे जुयाः बुद्ध धर्म हे धाःसां दक्षिण प्रदेशय् व उत्तर प्रदेशय् धाःथें दक्षिण व उत्तर थें जुयावंगु खः। उगु बखतय् नेपाःयाम्ह भिक्षु बुद्ध घोषं मास्टरबिरगु खँ सिधयेवं थौंकन्हय् नेपाः देशय् उन्नति पथय् न्ह्याः वनाच्वंगु बुद्ध धर्म विषयय् थथे निवेदन याना बिज्यात। थथे स्यूगुलिं ला जिमिगु नेपाः देशय् दँ दँ न्हापांनिसें थेरवाद बुद्ध शासन उन्नति यायेत यक्वं कोसिस यानाच्वंगु भन्ते। नेपाः देशय्‌पिं शासन प्रचार समितिया सदस्यपिं नेपालं लंका वनाः विद्या अध्ययन याः वन, बर्मा वनाः अध्ययन याः वन, उखेपाखे भिक्षु जुइ धुंकाः नेपाः लिहां वयाः शासन प्रचार याना वयाच्वन। तर मुस्किलया खँ, 25 दँ ति न्ह्यः नेपाल सरकार व राणा सरकार प्रधानमन्त्रीपिं नं हिन्दू धर्मी जुयाः निम्ति थेरवाद बुद्ध धर्मया खँ कना जुइगु अनुमति मब्यू। उलि जक मखु, लिपा ला बुद्ध मार्गी मस्तय्त थेरवादी शासनय् दुकयाः प्रव्रजित याये ज्यू ला धकाः थेरवादी भिक्षुपिं सकसित नेपालं पितिना तकं छ्वये धुंकूगु दु भन्ते। अथे जुयाः थेरवादी भिक्षुपिं सकलें नेपालय् च्वने मफयाः गुलिं तिब्बत, गुलिं इन्डियाया न्ह्यःलाथि देशय् वन। विशेषतः धर्म व वाद मिलय् जूगु बर्मा, लंकापाखे वनाच्वनेमाल। आः ला अथे मखुत, वर्तमान नेपाःयाम्ह जुजु नं गोर्खा जाति हिन्दू धर्मावलम्बी जूसां सद्भावना तयाः थेरवाद बुद्ध धर्मयात थाय् बिब्यूं वयाच्वने धुंकूगु दु। 1944 इस्वी सनय् नेपाःया भिक्षुपिं व उपासकपिं सारनाथय् धर्मोदय सभा स्थापना यानाः थेरवाद बुद्ध धर्म नेपाः देशय् पुनः उन्नति व वृद्धि यायेत प्रयत्न याना वयाच्वं थें थौंकन्हय् जिमिगु नेपाः देशय् थेरवाद बुद्ध धर्म चुलि जाया वये धुंकूगु दु भन्ते। थ्व खँ न्यने दुगु अवस्थाय् ला थेरवाद बुद्ध धर्मय् छिपय् मजूनिपिं गणेशपिं सकलें आश्चर्यचकित जुयाच्वन। तसकं साहस थाहां वय्क दयावल का। शिष्य मचात, छिमिसं थ्व फुक्कं बांबांलाक लुमंका ति। बर्मा वनाः शीलवती जु, नाना ग्रन्थ, नाना साहित्य फ्वचाय्क फ्वचाय्क सय्कि। लिपा छिपिं नेपाः देशय् थेरवाद बुद्ध धर्म उज्ज्वल व प्रकाश जुइक मिजंतय्सं थें मिस्तय्सं नं ल्हातिं न्ह्याथे थाय् तक च्वनाः परियति, प्रतिपत्ति शासन प्रचार या, खं ला? भविष्यय् मिजं थजु, मिसा थजु, वंश, धर्म व शासनया भार फुक्कं छिपिं थें ज्याःपिं मस्तय् ब्वहलय् दु ना। बांलाक लुमंका ति ना। मास्टरबिरं थःगु खँ क्वचाय्केगु रूपय् म्ह्याय्मचा जुयाच्वंपिं गणेशपिन्त उपदेश व शिक्षा बिया बिज्यात। गणेशपिं लय्‌लय्‌तातां थःगु नेपाः देशय् थेरवाद बुद्ध शासन हाकनं उन्नति व विकसित यायेत प्राण तकं उत्सर्ग यानाः कोसिस याये माःसां याये धइगु सत्य करार यानाः वन्दना याये धुंकाः दनावन। न्यंमि पासापिं, यःम्ह म्ह्याय् नांगु उपन्यास ब्वनाच्वनागु झ्वलय् थौं चाहिँ निब्व खः। थ्व निब्व थन हे क्वचाः जुल। मेगु स्वब्व चाहिँ न्यनेत पियाच्वनादिसँ।